नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे यार, का है, का है? नमस्कार, जोहार छत्तीसगढ़। प्राइवेसी कनेक्शन क्या है यार, क्या कंडीशन है इसमें, का होगे समझ नहीं आते, का चीज होगे कहा था। सब वाला चक्कर है सब। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम मन देखत हो लाइव RDX छत्तीसगढ़िया चैनल, CG legend 11। जय राम भैया जी, जय राम साहब। कब से हो? अच्छा, खाना खा डारेस का? हव, भात खा डारे जी। खाना नहीं, अब 3-4 बजे का खाऊँ, ओकर बाद नहीं खाऊँ मैं। रात के नहीं खाना चाहिए ज़्यादा, तबीयत थोड़ा सा मजा नहीं आया ना। CG legend भाई नंबर 1। पनीर अउ मटर, मटर अउ पनीर। हव, वो कुछ दौरा वौरा वगैरह रहिस साहब मन के कुछ हे, तो साहब आए रहिस कहीं बाहर से, तो फिर वही खाए रहे हूँ, घर में तो अभी नहीं खाए हूँ। CG legend gamer, कहाँ से भाई है? आप मन कहाँ से हो? कट गयो कि है वो यार, लाइव में पता नहीं है यार। सेटअप मतलब कहाँ चलत हे भैया आप मन के सेटअप, कहाँ चलत हे? मतलब अभी का सेटअप? बेमेतरा के हो? अच्छा, मोर ये चैनल ला कब से सब्सक्राइब करे हो भाई आप मन हा? कब के करे हस ते हा? का हे, चैनल अभी बीच में डिलीट हो गे रिहिस ना, पता नहीं डिलीट या फिर यूट्यूब कुछ कर दे रिहिस चैनल ला। और फिर से कल परसों आए हे लगभग, ये है ना 2020, 19-20 के लगभग खत्म हो गे, 6 साल बाद रिटर्न रिकवर करे हो चैनल ला, बहुत लंबा प्रोसेस के बाद में। तो फिर से वीडियो आही, अब मोरे ही वीडियो में भविष्य में, अउ कुछ नया टाइप के ही लॉजिक वाला ही, ऐसे मोटिवेशनल प्लस लॉजिक। हाँ, 4-5 साल पहले के हरे। बिल्कुल सही बात है। बहुत दिन पहले यार, मतलब अगर ये चैनल चलत रहतिस काश, त 1 मिलियन प्लस चल दे रहते सब्सक्राइबर। अभी 1,08,000 बस है। देखना, जब मतलब 1,08,000 के पूरा फैमिली रहिस हे, वो फैमिली कहाँ नहीं, कहाँ कहाँ है पता नहीं, दू झन तीन झन बस लाइव दिखत हे, मतलब नोटिफिकेशन नहीं भेजे कस लागथे यूट्यूब, समझ नहीं आथे कैसे कैसे हो देते हैं। मैं जानत हों तोर ये CG legend वाला है ना, मोला कहीं ना कहीं वो चीज ले मैं देखे रहेंव एक दो बार लाइव लगभग आ रहे हो, लगथे बीच में, तो आप मन आ रहे हो, लाइव में जुड़े रहे हो। देख, मोर उद्देश्य का हे भाई, सीधी सी बात हे, छत्तीसगढ़ ला तो आगे ले जाना ही हे, आगे जाना चाहिए, लेकिन कोशिश ये है कि निस्वार्थ भाव से काम करना है जीवन में। थोड़ा ज्ञान देने वाला आदमी टाइप के हरों मैं, हाँ। ज्ञान देने वाला नहीं, मतलब कुछ चीज सिखाए बर। छत्तीसगढ़ में बहुत सारा चैनल है केवल कॉमेडी के। जिंदगी कॉमेडी बन के रह जाही तो फिर सीरियसली के भी तो कुछ इम्पोर्टेंट है लाइफ में। सीजी के आदमी भैया मन दारू में मरत हे। नहीं, एकदम, एकदम परफेक्ट बात बोलेस। देखो, मैं एक चीज बोलना चाहत हूँ भाई साहब, सीधी सी बात है। फोकट के जब कोई आदमी मिलथे ना फोकट में, कोई आदमी फोकट में काबर देथे जानथस कोई चीज ला? एकर सेती देथे कि ये मोर आदी हो जाए कहिके। मतलब एला मोर फ्री में ये खाए के आदत बन जाए। मैं कोई सरकार ला दोषारोपण नहीं करूँ, लेकिन जो सिस्टम है ना, बहुत गलत है। शिक्षा फ्री में देना चाहिए, तो शिक्षा पैसा लागत है। जे चीज ला फ्री में देना चाहिए, तेला सरकार, लेकिन जेला नहीं देना चाहिए, तेला देवत है। हमेशा ना खराब चीज अच्छा लगथे, बाद में अच्छा लगे तहन। जो आप मन लिखे हो ना, सीजी के आदमी भैया दारू में मरत हे, त कहाँ ले आगे बढ़ही? दारू पीना नहीं चाहिए बिल्कुल। दारू में भी लिखा रहिथे कि स्वास्थ्य के लिए लाभदायक नहीं है, हानिकारक है कि, लेकिन आदमी पीथे। छत्तीसगढ़िया मन के सबसे बड़े कमजोरी का जानथो? भोकवा। मतलब हर चीज भोकवागिरी से नहीं चलने वाला यार दुनिया में भाई साहब। आजकल ना कोई मतलब नहीं है कोई ला दुनिया के कि ये है वो है, लेकिन खैर ठीक है। और कुछ है का प्रश्न वगैरह? एक झन लिखथस यार, बाकी तो आते नहीं यार लाइव में यार, पता नहीं। लगथे ते ऑल नोटिफिकेशन ला ऑन कर रहेस कस लागथे। बेमेतरा में भी दारू वारू पीथे का जी सब झन? नहीं, सुते नहीं होही जी। मेन चीज दरअसल का है जानथस, ये चैनल ला तो डिलीट हो गए रहिसे बीच में, स्ट्राइक पड़े रहिसे, बहुत सारा चीज हो रही चैनल के, तो ऐसी की तैसी कर दे रहिसे यूट्यूब हा। अभी एक दो दिन हुए है रिकवर करके आया हूँ, तो फिर लगभग सब्सक्राइबर मन डेड हो गइस होही, मतलब डेड मतलब मरे नहीं होही, ओमन हा का बोलथे, ये हो गइस होही का, कई बार यूट्यूब हा कर देथे ना, एल्गोरिदम से बाहर कर देथे। यूट्यूब घलो उसने काम करथे। जो लिखे हस ना, हाँ, दारू चक्कर, ये चक्कर ज्यादा है, मारपीट। एकर संबंध में एक ही चीज है बतात मैं। माता पिता सब लोग लइका ऊपर ध्यान नहीं दे, पहली चीज। जे मांगथे तिसने मिलथे लइका ला। जब लइका ला मोला फरफटी चाहिए, फरफटी मिलही, मोबाइल चाहिए, मोबाइल मिलही, कार चाहिए, कार मिलथे। त फिर वो लइका ह कहाँ क मेहनत करही यार, बताओ। मेहनत कैसे करथे कोई आदमी, आगे कैसे बढ़थे? जब ओला आवश्यकता होथे कोई चीज के, कोई चीज के जरूरत पड़थे। मोला जरूरते नहीं पड़े कोई चीज के, मैं बोलहूँ मोला ये चाहिए, मिल गे, मोला वो चाहिए, मिल गे। मोला पता चलिस का दर्द है, पीरा ओकर, नहीं चलिस। तो उसने ना सब मिल जाथे, तो वो आदमी वैल्यू खत्म हो जाथे। मतलब जो संस्कार है वो छिन गे है। स्कूल में भी केवल संस्कार युक्त पढ़ाई नहीं है, स्कूल में केवल हाई लेवल के एजुकेशन, लाइक इंग्लिश बोलना, ये वो, दुनिया भर के, बाप रे, इंग्लिश, ये वो, सब चीज जानही आदमी ह, लेकिन कभू संस्कार देखिस का? देखो, दुनिया में सबसे बड़ा चीज बतात संस्कार हे, जो व्यवहार हे वो। संस्कार युक्त शिक्षा है, आप कभी फेल नहीं हो जिंदगी में, आप कभी पीछे नहीं हो। आप जब भी समस्या ही, परिस्थिति खराब रही, निकल के आगे आ जाओ। लेकिन आपके संस्कार नहीं है ना, तो कतको पढ़े रहा, कोई मतलब नहीं, जीरो बटा सन्नाटा। बहुत पहली के संस्कार, अब के संस्कार में बहुत अंतर, बहुत अंतर। आने वाला पीढ़ी संस्कार शब्द ले भुला जही। जे इंसान के जीवन में संस्कार, शिष्टाचार, अनुशासन नहीं है ना, स्टाम्प पेपर में भी लिख के आदमी ह दे दिही कि ये इंसान के जिंदगी ज्यादा दिन के नहीं है। या तो ये खुद मरही, अपन परिवार ला डूब के लेगही, या फिर चार झन ला लेगही। पूरा दुनिया ला संस्कार, शिष्टाचार ही बांध के रखे हे। मैं अगर तोर संग बात करत हूँ, ते अगर लिखत हस, ये संस्कार है, ये व्यवहार है, तेकर कारण हमन एक दूसरे से बात करत हन, लिखत हन, मैं बात करत हूँ तोर से। नहीं तो अब तो कोई ला काकरो जगह टाइम ही नहीं है भाई बातचीत करे के। मैं हर दिन 9 बजे लाइव आहूँ, चाहे जिसने भी रहा है, 9 बजे लाइव आहूँ मैं, आधा एक घंटा जो भी। का लिखे, भैया मैं एक हफ्ता होत हे मोला बाइक के गैरेज खोले। आशीर्वाद नहीं भाई, देख, संस्कार होही, जिंदाबाद। मैं बतावत हँव एकदम, अगर तोर अंदर में संस्कार होही, अगर पोटेंशियल होही, पोटेंशियल बोलथों, बिजनेस करे के फंडा, आदमी मन लुभाए के तरीका होही, गैरेज करे, मैं गारंटी लिख के देथों, लंबा चलही। और दूसरी बात, एक चीज, गैरेज के बारे में बात करे भाई साहब, मैं बतात हूँ कुछ भी, देख, मोर नॉलेज के बात है यह, कहीं भी हो, दुनिया के कोई भी बिजनेस खोल, कोई भी काम खोल, ठीक है, जब तक आदमी ओमे नहीं जुड़ही, तब तक सक्सेस नहीं हो सकता। और आदमी कैसे जुड़ही? एक दिन में जुड़ही का? नहीं जुड़ही। 2 दिन में जुड़ही का? नहीं जुड़ही। 3 दिन में, 4 दिन में, चल, हो सकथे 1 महीना हो सकथे, 2 महीना हो सकथे, 5 महीना हो सकथे, 1 साल हो सकथे, ओकर बाद पक्का जुड़ही, पक्का गारंटी, समझ जा ए चीज ला। पेशेंस मतलब धैर्य रखबे भाई साहब, जीवन में सफल जरूर होबे। गैरेज खोले हा, धीरे धीरे सब, देख, भाव ला पकड़ना पड़थे। एक अगर कोई कस्टमर आहे ना बनवाए बर, ओकर भाव ला पकड़ के, ओला चाहिए का है, ओकर अंदर में का है, दर्द का है, गरीब है कैसे है, ओला पकड़ के, अरे यार, एला ये चीज चाहिए, हाँ, एला बनाथन, बन गे तुरंत, हाँ, बना दिस, बना बना के छोड़ दे। फिर वो आदमी कही कि अरे यार, वाकई में अच्छा बना है। व्यवहार भी अच्छा चाहिए और एक दूसरे से लगाव, ऐसे बना के रख, ताकि आदमी मन ह तोर से जुड़े रहे। अब जिस दिन जुड़ जाही क्षेत्र में, तोला छोड़ के और जगह बनवाए नहीं जाए। ऐसे गैरेज, का चीज के गैरेज हरे? बाइक के कि का के हरे? अच्छा, बाइक के ना, हाँ, ठीक, ठीक, ठीक। नहीं, नहीं, चलही, जिंदाबाद यार, काहे को टेंशन लेने का। बस धैर्य रखबे। कोई आदमी हा तुरंत कही कि काली खोलहूँ, 10 दिन, 20 दिन, 1 महीना के बाद मोर जगह ये आ जाए कहिके, नहीं आए, आही। पक्का ही, गारंटी के साथ आही, लेकिन टाइम लगता है कोई चीज। देख, एक ठो उदाहरण बतात हूँ मैं तोला। अगर मान ले जाए, कोई भी हो, जैसे काकरो से रिश्ता बनिस, जैसे मान ले कोई एग्जांपल, कोई फूफा बन गए, कोई मामा बन, कुछ बनिस, एक बार जाबे घर में ना, तो थोड़ा सा झिझकथे आदमी ह। दू बार जाबे फिर झिझकथे, तीन बार, चार बार, पाँच छह बार होथे ना, खुद कथे आए मोर फूफा है ऐसे, तो पहले तोर फोन करही, तोर संग बात करही, ये, और या फिर का बोलथे ओला, या फिर वो तोर पहले कही कि ये घर में साग बोहन लेग जा, ये ऐसे कर ले, तो एक कम्युनिकेशन बनथे, कम्युनिकेशन बना, कोई दिक्कत नहीं, चलही गैरेज। तकलीफ हर जगह है, चलही, कोई दिक्कत नहीं। अउ कुछ समस्या होही त बता भाई, एके झन हस तें, अभी तो कोई नहीं है, अभी तो तोर जगह मौका है। हो सकता है भविष्य में जब लाइव आ जाहूँ, संख्या ज्यादा बढ़ जाही, अभी तोर जगह समस्या होही त बता सकत हस तें। हल करे के बिल्कुल प्रयास करहूँ मैं। I will definitely try to solve the question यार, करहूँ मैं बिल्कुल। मैं जनरली यही सब संस्कार, शिष्टाचार, परिवार और ये जो समाज है या फिर दुनिया में जो घटना होथे, सबके बारे में। एक ठन ज्यादा है भैया चीज मोर समस्या। हाँ, बता ना, मैं कोशिश करहूँ उत्तर दे के, कोशिश करहूँ नहीं, 100% लिख ले, सॉल्व होही जो भी है। 9 बजे रोज लाइव आहूँ, जे जे मन ला जुड़ना है, जुड़ जहू, जे जे समस्या रहे बताहू, मैं बिल्कुल हेल्प करहूँ मैं। समझ गया मैं। तोर जो प्रश्न है, समझ गया मैं। कोड वर्ड के साथ में बता सकता हूँ उत्तर, ठीक है। बिल्कुल, कई चीज थोड़ा सा सीरियसली बताना पड़थे। तो एक झन हे, है ना, अउ अलग कास्ट के, तो ते का सोचथस? तो अगर ते योग्य हस, अगर तोर जगह सामर्थ्य है जीवन भर पाले के, तो ते कर ले। ठीक है, समस्या बहुत आथे जिंदगी में दोस्त, याद रखबे। अगर तोला लगथे कि वो तोर जीवन भर साथ दिही, तो देख ले, नहीं दिही, तो फिर माँ बाप हे, परिवार हे, ठीक है, त माँ बाप हे, परिवार हे ना, तो ओमन ला देख लेते। हमेशा आदमी ना जज्बाती होथे। एक उम्र होथे 18 से 20-25 साल के बीच में, जेमे आदमी ना जोश में काम करथे, होश में कभू काम नहीं करे। देख, एक चीज है भाई साहब, मानना नहीं मानना अलग चीज है, थोड़ा बहुत तकलीफ सबको ही होथे, लेकिन ते योग्य हस का कि तोर जो आने वाला पत्नी है, ओला ते पाल सकथस अच्छा ढंग से, अउ तोर परिवार ला खुश रख सकथस, तो ते बिल्कुल फ्री हस भाई, कर सकथस वो चीज ला। लेकिन अगर बाद में समस्या आही, अगर ते खर्चा नहीं उठा सकेस या फिर पारिवारिक समस्या आथे, स्टार्टिंग में जिंदगी के कोई भी चीज ला आसान लगथे, लेकिन जे दिन अगर मान लो जाए समस्या शुरू होथे ना, तो फिर कोई साथ नहीं दे। ऐसी लव मैरिज वाला सिस्टम में साथ सपोर्ट कोई नहीं करे, लेकिन ते योग्य हस कि मैं खुद सपोर्ट कर सकता हूँ ना, तो फिर तो जिंदाबाद। दुनिया ला पूरा चलाथे ना, सिर्फ चलाथे मनी, पैसा। मैं मानथों, जो प्रेम है, मोहब्बत है, वो सब चीज ठीक है, लेकिन फाइनली कहीं ना कहीं एक जगह जरूरत पड़ही पैसा के। प्रेम से घर चलही का नहीं चले, पैसा से चलही, सच्चाई। पैसा अगर कमा सकथस, खुश रख सकथस, तो फिर जिंदाबाद है। पैसा के दिक्कत है तो फिर सब छोड़ के भाग जाथे, ये सच्चाई है। पैसा है तो दुनिया है, नहीं तो फिर कुछ नहीं। बिल्कुल ठीक है, एकदम परफेक्ट चीज है। देखो, जिंदगी में हमेशा आदमी आगे तब बढ़थे जब ओकर जुनून रथे, पर जब कुछ काम करे एक वजह रथे, बिना वजह के तो कोई कुछ नहीं करे। एक वजह होना चाहिए आगे बढ़े के, तोर हो सकथे वजह होही, भगवान हा अच्छा रखे होही तोर भविष्य में कि अरे यार, ऐसे करबे, वैसे करबे, कुछ भी तो लिखे होही ना तोर बर, है नी? थोड़ा सा इसको ये थोड़ा सा मोबाइल ला ऐसे रखन दे, का है थोड़ा सा ना यहाँ। कर, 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 बिल्कुल मेहनत कर, मेहनत करे में पीछू मत कर। तो मेहनत ही तोर सफलता का राज रही भाई, चाहे ओकर संग शादी हो या ना हो या फिर कुछ भी हो, लेकिन फ्यूचर में ते मान ले कि कुछ ना कुछ तोर बर अच्छा होही। कर्म करने वाला कभी हारे नहीं है, कभी भी नहीं हारे। कोशिश जारी है, ठीक, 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 कोशिश जारी होना चाहिए बिल्कुल, कोई तोहमत की बात नहीं है एमे, कोशिश करे में कमी नहीं करना चाहिए आदमी ला। हम तो ये चाहथन कि जीवन में सब सफल होय, अपन दम में सफल होय, ककरो दूसरे के ऊपर निर्भर मत रहे। निर्भरता हमेशा बहुत घातक होथे, न माँ बाप के ऊपर, न ककरो ऊपर। जे इंसान अगर सफल है, जे इंसान अगर आगे बढ़ना चाहत है, मेहनत, कठोर परिश्रम करना पड़ही, ये सच्चाई। हर दिन 9 बजे लाइव आहूँ मैं, हर दिन कुछ नया नया सब्जेक्ट अगर आही तो ओकर मैं कोशिश करूँ समाधान करे के। वो कुछ है या लीजेंड गेमर। एक झन पूछा प्रश्न, बाकी झन आत नहीं का जी कोई जी। कुछ तो कोई पता नहीं, दो झन दिखत हे मोला लाइव, दो झन बस दिखत हे। गरीबी चलत ना अभी हमर चैनल में। जे दिन अमीरी आही ना, देख तोर गैरेज कस एहू हे ना ये चैनल। अभी शुरुआत है, एकर मतलब ये नहीं कि हिम्मत हार जाना चाहिए, शुरुआत ही है, समझ जाए है। फिर वक्त आही जब ग्राहक बढ़ही, वक्त आही जब यहाँ बनाने वाला ही, सामान बनाने वाला ही, ठीक है, वक्त आही जब यहाँ सब्सक्राइबर बढ़ही। बिल्कुल। हाँ, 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 बिल्कुल, बिल्कुल। कभी का जानथस, दुनिया हमेशा एक चीज करथे, जो हिट है उसको सुपर हिट करते हैं और जो पीछे है उसको पीछे ढकेला जाता है, ये सच्चाई है। तो कभी भी ना आदमी हिट होना है, नीचे से ही कूदना पड़थे। आदमी जानत नहीं, कोई आय नहीं। अभी कोई हीरो, मतलब जे फेमस आदमी आ जाही लाइव ना, सब आ जाही। ये सत्य है, ये तो कभी हो ही नहीं सके माइनस। मैं चाहता हूँ कि छत्तीसगढ़ में जितना भी छत्तीसगढ़िया है, चाहे जो भी है, जैसे भी है, वास्तविक असल मुद्दा में रह के काम करना चाहिए। छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ के माटी, छत्तीसगढ़ के लोक भाखा और छत्तीसगढ़ के जो परंपरा संस्कृति है, ओला जिंदा रखना चाहिए। ओकर बाद तुमन कतना सक्सेस होना हो जाओ, कोई दिक्कत नहीं, लेकिन छत्तीसगढ़ के आबो हवा, छत्तीसगढ़ के माटी और छत्तीसगढ़ के जतका संस्कृति है, या फिर छत्तीसगढ़ के धरोहर ला बेच के आगे बढ़ना चाहत हो, कोई मतलब नहीं दुनिया में। अउ ओकरे सेती मैं ह गुस्सा में ही चैनल ला बार बार, बार बार लाए हूँ, वापस करवाए हूँ। दू ठन लाइक बस आए हे, अउ दू तीन झन आथे आदमी चल देथे। लाइव में तो दिखबे नहीं करत हे, कब लाइव में हे ते समझ नहीं आत हे। सीजे लेजेंड भाई, एक चीज बोलूं मैं यार, ते जो प्रश्न बोल रहे, ओकर सारांश बतात हूँ। योग्य हस, पैसा कमाथस, बेझिझक कोई भी ला सकथस, कहीं कुछ भी, परिवार वाला तो सपोर्ट करही, लेकिन ते पैसा नहीं कमाबे, तोर परिवार सपोर्ट नहीं करे, ना तोर आने वाली पत्नी भी सपोर्ट नहीं करे, चाहे वो लव मैरिज करे, चाहे अरेंज मैरिज करे। पैसा ऐसे हरे जे हा हर कोई ला हे करथे, आगे ले जाथे। वक्त अपन का भी आएगा। अपन सब चीज से अपन डरता नहीं क्या? अपने को पता है अपने पास कुछ खोने को है नहीं, पाने को बहुत कुछ है। आप लोगों के जैसे का प्यार भी चाहिए। अच्छा इंटेंट, मतलब अच्छा इरादा के आदमी मन के ना वैल्यू नहीं दुनिया में। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, मेहनत कर यार, कोई दिक्कत नहीं। देखो, एक वजह होना चाहिए जीने के लिए, और वजह वो है तो और मजा है। वजह होना चाहिए कुछ ना कुछ करे के। अरे, लिखने के लिए इतिहास तो होना चाहिए जिंदगी में कि जिंदा हूँ मैं, इंसान तो हूँ, मर जाऊं तो नाम तो नहीं, लेकिन काम जरूर याद आएगा। ऐसे सोच के साथ आगे बढ़ो, हर दिन एक नया चुनौती लेके आगे बढ़ना है। लगभग आधा घंटा तक चांस, 1 घंटा तक कोशिश करथन, ट्राई, 1 घंटा तक तो लाइव रहूं मैं। जेन जेन मन ला समस्या रहत होही, कुछ भी होही, सब्सक्राइब करवाबे भाई साहब चैनल ला। एमे 9 बजे हर दिन ही लाइव, अउ शायद मन के गोठ गोठिया कोशिश करबो आदमी मन के बीच में, जे मन लागथे कि अरे का छत्तीसगढ़िया, कोशिश करबे। बिल्कुल, बिल्कुल, कोशिश करबे साहब, जो भी है, ताकि समझ सकन हमन ह समस्या होथे का, करना का है। जिंदगी के बहुत सारा चीज छुपे मोर अंदर में, दिखाना है, देखने वाला होना चाहिए बस। जलवा आएगा हमारा भी, ज्वाला बनकर। लोग क्या सोचे थे, लोग क्या सोचे थे, क्या सोचेंगे, ये मैटर नहीं करता भाई। खाना होगे तोर, गेमर साहब? अमलेश नागेश, किशन सेन के मैटर में मोर ये राय है कि अरे यार, एमन फिल्म इंडस्ट्री वाला है, ठीक, एमन सब पिक्चर से मतलब है मोला, व्यू से मतलब। मैं देख, बिल्कुल मैं बता, सच्चाई ये चीज है। हालांकि चैनल की स्टार्टिंग में डले रहिस वीडियो, वो डलत रहिस अमलेश भाई के, वो अच्छा इंसान है, वो कोई दिक्कत नहीं। लेकिन मैं ह, मोर जो पर्सनल राय रथे ना, वो ये रथे कि छत्तीसगढ़िया पिक्चर भी जो बनाथे ना, अभी नहीं, पहले के गाना एक माटी से जुड़े गाना रहा है। अरपा पैरी के धार अगर गाना सुनबे, पूरा छत्तीसगढ़ के महक आथे अंदर में। मोर संग चलव रे सुनबे त समझ में आथे का चीज हरे। छइयां भुइयां ला छोड़ जब भैया ते कहाँ जाबे रे, ये सुनबे ना त गाना समझ में आथे कि अंदर से अभी का गाना चलथे। पूरा तो कॉपी करत हे यार छत्तीसगढ़ के, बता ना। बाहर के जितना है तो कॉपी करत, छत्तीसगढ़ ही उठा, प्यार मोहब्बत वाला बाहर से है, ठीक है, फाइट अलग जगह से है, बाहर से है, ठीक है। और ये सब गाना भी आथे ना, अश्लील गाना, ये सब चीज सब बाहरी है। नहीं, व्यूज पाए बर का है, इतना हद तक नहीं गिरना चाहिए। दो व्यूज पाओ, खुश रहो। मैं तोर संग बात करत हूँ ना, मोला ज्यादा व्यूज नहीं मिले तो बात करत हूँ ना, मैं थोड़ी बोला था कि मोला नहीं तो फिर बात नहीं करो इसे। है नहीं? बात ये चीज है साहब, अमलेश नागेश पिक्चर बनाथे, फिल्म इंडस्ट्री में है, वो एक प्रकार के रोल करथे, वो अपन एक्टिंग निभाथे, अपन वीडियो के माध्यम से वो आगे बढ़े के प्रयास भी करथे। ठीक है, और किशन सेन जो है वो ह गाना लिखथे, गाना गाथे, लेकिन अभद्र टाइप से गाना नहीं गाना चाहिए ना, सच्चाई है। मैं दुनिया के हर एक कलाकार के विरोध करता हूँ, जे ह डबल मीनिंग, अभद्रता टाइप के कुछ ऐसे रहा है, जो बहुत अभद्र रहा है। डबल मीनिंग हर कोई उपयोग करता है, लेकिन अति अभद्र नहीं होना चाहिए। आजकल अभद्रता ला बहुत पसंद करथे दुनिया का आदमी, सच्चाई ही है। ज्ञान कतको मारही, लेकिन जब अकेला रही, त अभद्रता वाला ही सर्च मारही आदमी। ये सत्य है। सूरज निषाद, ये कौन है सूरज निषाद? वही सूरज निषाद भाई, आप हरो का? ये भाई सूरज निषाद जी। किशन सेन के पहले के गाना में अच्छा है। देखो गाना, देख मैं खुद गाना, मतलब गाना राइटर हूँ यार, चल बताओ तो, ठीक है, हालांकि वो उतना मैं गाना लिखथों, गाना के बोल वगैरह सब चीज बनाथों मैं, हर चीज है, लेकिन अपन जग इतना सारा गाना के हे, कंटेंट है, विषय है, ओमे अश्लीलता ही ला के ना फेमस नहीं हो जा सके। बहुत सारा चीज है, अश्लीलता ही मेन नहीं हो। Very good Nishad ji, very good. You are, क्या बोलते हैं उसको, सूरज भाई साहब, ज्यादा सेंसिटिव मत हो यार। मतलब पता है सेंसिटिव आदमी हस्ते हैं, तो नाम से ही समझ में आते हैं, सेंसिटिव आदमी, ज्यादा सोचने वाला आदमी, सोच समझ के काम करने वाला आदमी, कोई ला समस्या मत हो, ऐसे सोच सकते हैं। ये सब थोड़ा सा समझ, तो ज्यादा हर चीज ला हर कोई मत बताया कर। समस्या तो लोही में, एक्चुअल बता तो लाओ, तोर बारे में तो खैर जानो नहीं मैं, लेकिन दो तीन ठो बताता हूँ मैं। ते एक दो झन आदमी ल बता दे रहे कुछ कुछ चीज के बारे में जो पर्सनल रहिस, वो तोर फंडा बिगाड़ दे रहिस। तो ये सब चीज मत, हर चीज ला हर कोई बोले जाए यार। समस्या है तो खुद ल ते अपन जगह सॉल्यूशन करके निकाल सकथस, और नहीं तो फिर ज्यादा देख, मैं एक्चुअल बता तोला, आपके अपने ही आपको ऐसी की तैसी करेंगे। सच्चाई ये है, अपने चाहे दोस्त हो, परिवार हो, या फिर आपके साथी हो, जो भी हो, वही तमाशा खड़े करथे दुनिया में। बाकी अजनबी आदमी ल का मतलब तोर से? मैं तोर बारे में जानो नहीं, तोर से मैं का जलूँ बता। जे तोर बारे में जानथे, ते जलही तोर से। ओकर सेती कथों, डिस्टेंस, कीप डिस्टेंस, दूरी बना के चले, जीवन में भी, रिश्ता में भी, एकदम सेफ रहे, मस्त। गलत बोले को बताना। हमर धान लाइन घलो जी कस लागथे का साले ह? पानी गिरत हे थी, लाइन घलो धान का है गोल। दुनिया देखो, बहुत सारा मोर अंदर में भावना भरे है। तो जो होथे ना क्राइम, जो होथे, क्या बोलना, क्राइम मतलब का बोल सकते हैं, ये सब घटना वटना होथे ना, हर एक क्राइम में एक अपन ही साथ रथे। एक अपन होथे, दू, चार, पाँच, 10 भी हो सकथे, लेकिन रही तो अपन ही रही। चाहे चोरी भी होही घर में ना, तो चाहे समझ जाते हैं कि साले कोई ना कोई लंका भेदी करे। अगर मर्डर हो गया ना, तो समझ जा कि कोई ना कोई कर तीर तार के है, चाहे ओकर भाई, माँ, पत्नी, जो भी कोई मर्डर वाला केस में इन्वॉल्व है, बहुत सारा चीज रहथे। तो क्राइम जो होथे वो शुरू से पनपथे, स्टार्टिंग से। ओला हमन केयर नहीं कर, हमन लगथे मस्त है, तो मैं तो हे यार, मोर फलाना है, ढिमका है, मस्त रही, हैं? वो सब चीज नहीं चलने वाला ना भाई। दुनिया में ना क्या चाणक्य टाइप के दिमाग लगाना जरूरी है। इहाँ ना चाणक्य नहीं बने तो फिर कुछ नहीं बनना है। चाणक्य टाइप के अगर रबे जिंदगी में, तभी आदमी समझ पाते। हर एक जगह, हैं? हर एक जगह काय नहीं बनना है, का बोलथे एक झन ला, दानवीर कर्ण नहीं बनना है, दान नहीं करना है। दान करी तो भी चपटा दी, देखत नहीं है महाभारत में, इहाँ ना ज्यादा ईमानदारी ठीक नहीं। तो ईमानदार हस भाई, ईमानदार रहना चाहिए, लेकिन इतना हद तक नहीं रहना चाहिए कि आदमी तोर ईमानदारी के ऐसी तैसी कर दे, ऐसे टाइप से। बहुत सारा वर्ड लिखेस यार भाई साहब, धन्यवाद। इतना सारा प्रश्न पूछेस, लिखेस, बहुत बढ़िया। मोबाइल में गेम खेलथस का जी? गेमर हस का जी? आई। अच्छा, गेमर हस, गेम खेलथस? बिल्कुल, बिल्कुल। कोई मतलब नहीं, फ्री फायर वायर, वो सब एक ठन नशा है, नशा में नहीं रहना है बिल्कुल। फ्री फायर खेलबे ना, सब वो रात बिकाल जागत रहिथे 10-12 बजे तक, सो नींद खराब करथे, दिमाग खराब करथे, बिहना कन उठ के पागल हो जाथे आदमी। ये सब चीज नहीं, हमेशा खराब चीज हर कोई ल अच्छा लगथे। शक्कर खराब हे ज्यादा, मस्त खाथे आदमी। कड़ू करेला है, कोई नहीं खाए, काबर कड़वा हे कथे, लेकिन स्वास्थ्य के लाभदायक, स्वास्थ्य के लाभदायक वाला कोई नहीं देखे। मैं अगर अच्छा ज्ञान देत हूँ, कोई नहीं देखे, ये सच्चाई। फलर फलर मार के जगह झूठ डिबेट करके बकाई वकाई वाला लंद फंद वाला करे चालू कर देना, वो पूरा आदमी सकला देथे, ये सच्चाई है। बहुत बढ़िया यार, बहुत बढ़िया। अब सिर्फ घर से काम में, काम से घर में, वेरी गुड। एकदम मस्त। अब अका बार दिमाग खराब लगथे। हाँ, वो तो ठीक है, वो तो बढ़िया है, बढ़िया, कोई दिक्कत नहीं। अब आध बार चल देथे वो, थोड़ा कोई दिक्कत नहीं। हाँ, लेकिन मैं ओकर आदी नहीं बनना है। टाइम पास, हाँ, टाइम पास करना ठीक है, लेकिन अति ठीक नहीं है, अति वर्जित है दुनिया में हर चीज में, ज्यादा ठीक नहीं। जिस दिन प्रश्न आ जाए उत्तर के, वो दिन उत्तर के ऊपर उत्तर दे जाऊँ। ये केवल 9 बजे हर दिन रहूँ मैं, हर दिन, एक आध दिन छूट जाए कोई दिक्कत नहीं, हो सकथे कभी कभी छूट सकथे हर दिन, लेकिन कोशिश करूँ मैं लाइव आए के 9 बजे ना। ये सब सब्सक्राइबर मन जागो जी, सुत गे हो जान काय था, सुत गे, डेड हो गया, मतलब चैनल में कोई आते नहीं, का करी बेचारा मन। हाँ, गुम नहीं दिखत होते चैनल, वो यूट्यूब वाला तो धनिया बुक रखे ना मोर चैनल। तो ये हार्ट आते हैं, देख इसका जी, के ठन दे हार्ट, एक ठन हार्ट वाटर है, एक ठन तो है। लाइक सब्सक्राइब वाला है का जी? लाइक सब्सक्राइब तो नहीं कहा थे, सब्सक्राइबर ऐसे कर दिखा सकते हैं। यार, जब सब्सक्राइबर नहीं तो हूँ तो आथे कई बार आगू में, तो आना तो चाहिए। ये कॉन्फिडेंस चाहिए। आही मतलब आही। बिल्कुल आही मतलब आही। हारना नहीं है किसे। शुरुआत ही अभी तो लड़खड़ाते हुए किए हैं, अभी तो दौड़ना बाकी है। जो लोग हंसते थे, उसे रौंदना बाकी है। एक चीज याद रखबे, अगर मैं स्टार्ट करे चैनल ला, ठीक है, लाइव आए हूँ, पहले ते इतना सारा मैसेज करे हस, सीजी लेजेंड गेमर, बिल्कुल ते अगर ये चैनल ग्रो कर जाए बहुत, ठीक है, लगभग 2-3 लाख के समथिंग अगर चल दे, चल अभी तो 1 लाख है, 2 लाख भी अगर हो जाए चैनल सब्सक्राइबर, मैं तोर जगह पर्सनली मिले हूँ, ठीक है, कहीं भी रहा, कहीं भी, ठीक है, मैं तेरा जाऊँ। देख भाई, कोई सपोर्ट नहीं है, कहीं नहीं आए नहीं है, लेकिन तोर ते आए, मैसेज करे हर चीज, बिल्कुल मैं, I will come, I will go there, मैं जाऊंगा आपके पास। कतका पढ़े चलते हैं? लेकिन वही बात कहा ना भाई, अभी देखो, मतलब चैनल ला ग्रो करन दे, 2 लाख के समथिंग होन दे सब्सक्राइबर ला, त हूँ है, मतलब देखो, आ सकता हूँ, लेकिन बिल्कुल। 12वीं पास ना, हाँ ठीक है, हम 12वीं पास हैं, 12वीं से ज्यादा हैं, लेकिन पास हैं। मैं 12वीं पास हूँ, कॉलेज पास हूँ, ये भी नहीं कर पाया हूँ। ओ, साला कुछ कारण नहीं रहिस कुछ, लेकिन मैं खुद कुछ का जॉब वॉब के चक्कर में नहीं करे हूँ। That's it. मैं सिलेबस वाला जी, हमन तो आर्ट वाला अंदर था। 51%, I have achieved 85%. हाँ, मोर 85% बने से। 2012-13 में। ऐसे लाइव आया, वैसे झोलटू राम भी नहीं हूँ मैं, हाँ। एजुकेटेड आदमी, वेल एजुकेटेड आदमी, हाँ, अभी तो खैर हाथ नहीं है, जितना इतने समझ में आ जाए कि वो एम आई। क्या है देखो, नहीं, वो चीज ला समझता हूँ मैं। हमन तो, अब मैं देख, मैं जब पढ़ाते रहूँ, बतात तो लेक्चर 2011, मतलब 12वीं पढ़े हूँ मैं, 12-13 में लगभग समथिंग। तो हमारे यहाँ सर मैडम भी नहीं रहिस उतना, और रहिस भी तो उतना ध्यान नहीं दे। मैं तोला झूठ नहीं बोलत हूँ, 12वीं क्लास, 11वीं 12वीं पढ़े मैं, हाँ। इंग्लिश पढ़ाए, 11वीं में तो खैर अच्छा पढ़ाइस, जो एक झन गुरुजी रहिस अच्छा पढ़ाइस। 12वीं में, हाँ, केवल चार पांच क्लास अटेंड करे हूँ मैं अंग्रेजी के। ठीक है, अंग्रेजी विषय के। अब बाकी विषय हमारा करत रहे हूँ मैं। अउ अंग्रेजी विषय में कितना है जानथो? एक कम 90 नंबर 12वीं में। मैं तो बचपन से ही सर मैडम के इतना, मतलब, थोड़ा सा यही रहिस, बैलेंस टाइप से, अप डाउन, अप डाउन। छठवीं में अच्छा पढ़ाई हुई, सातवीं में हुई, आठवीं में हुई, ऐसे ऐसे टाइप से मिस मिस टाइप के होते, लेकिन मैं एक, मोर माइंड में रहिस हमेशा दिमाग में कि मोला आगे बढ़ना है, आगे पढ़ना है, तो फिर खुद सेल्फ स्टडी किया जाए। आजकल काकरो भरोसा में कोशिश करे मैं, बेसिक चीज ला भी करत, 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 करत। हमन उस चीज से गुजरे हन सर मैडम के अभाव वाला, लेकिन मैं मेहनत करे में मैं कमी नहीं करे हूँ। जीवन में मोर तबाही कोई भी विद्यार्थी रहे, जब वो घर में पढ़त रहे ना, तो वो फर्क वो नहीं कर सकते। घर से बाहर जाके कोई जगह पढ़ी ना, ओकर बाद देख ओकर क्वालिटी, मैं गारंटी के साथ कहत हूँ, कुछ ना कुछ चेंज होही जो। ओकर से कहते 1-2 साल कुछ बा तो कम से कम निकल जा कहीं भी, दुनिया के औकात पता चल जाथे कि कैसे कहाँ है तोर स्थिति का है ते। उसने ना पढ़ैया मन घलो ना 1-2 साल 10वीं 11वीं 12वीं चाहे जो भी है, कॉलेज वाले बाहर करना चाहिए, बाहर रह के ओकर बाद देख ओकर वो दिमाग सब आ जाथे कि नहीं नहीं ऐसे करना है। कंपटीशन देखते, कंपटीशन जहाँ नहीं है ना वहाँ नहीं हो सके, कंपटीशन जरूरी। ओ काली, कल नहीं, परसों तो रहे हूँ लाइव में, ते आ रहे का नहीं आ रहे? परसों जी। ये नोटिफिकेशन मिले रहिस कि नहीं मिले रहिस? प्राइवेट कर ना त कॉलेज ला, प्राइवेट कर, कोई दिक्कत नहीं है। देखो, छोड़ना नहीं है, छोड़ना नहीं, छोड़ने का नहीं। इंसान कब हारता है बताओ? किसी भी चीज, जब उसकी मौत होती है, जब वो मरथे वो। बिना मरे कोई हारे नहीं। वो तो सिर्फ एक त्योहार है। कोई आदमी फेल होगे, मान ले, पढ़त हे 12वीं, फेल होगे, एक बार फेल, दो बार फेल, मरना चाहिए? 10 बार, 50 बार करो, जब तक तोड़ेगा नहीं, तब तक छोड़ेगा नहीं। ये लाइन को बिल्कुल याद च रखना है, बिल्कुल झुकने का नहीं भैया। आए रहिस ना नोटिफिकेशन, अच्छा ठीक। तुहरे मन असन मन जगह जात हे का नोटिफिकेशन मन हा, बाकी झन मन हा का पता चलथे, सब्सक्राइब करके खुद डिलीट कर डारे अपन आईडी मन। आदमी ज्यादातर से 9 बजे देखथे कस लगथे मोला चैनल। आजकल तो रात के आदमी जागथे उल्लू असन, 10 बजे तो जागना शुरू करथे। खाना खाही 10 बजे, 12 बजे तक जागथे। जमाना बदलत हे धन आदमी बदलत हे। जमाना अउ दुनिया एक ही जगह हे, आदमी बदलत हे बस। ये तो आईडी ल मैं स्क्रीनशॉट कर लेत हूँ। ये जब 2 लाख करवाबे ना तेहा, ओकर बाद अपुन आएगा उधर मिलने के माफिक। बिल्कुल अपुन आएगा। ले, ले, बड़ा है का जी, मोबाइल है, इतनी होती। तेरा जी सोच बात है, इतनी कहाँ जावे? हाँ, जब बात अभी हुई मैं, इतनी तो ढुलकात रहते हैं, तो कैसे करबे मोबाइल ला? बहुत टिप देथे का, कैसे करबे? नहीं। जीवन में मोटिवेशन कभी खोना ही नहीं है अपन ला। हाँ, अंदर से फुल एनर्जी, बैटरी फुल भर के रखबे, हाँ, करेंगे अपन जो भी अच्छा अच्छा काम भाई। मतलब ये नहीं कि साला मर्डर करे बर आदमी है या फिर गलत काम करे बर आदमी कहाथे, एक काम करना अच्छा, मतलब ये वाला मोटिवेशन नहीं, अच्छा काम के लिए मोटिवेशन। ठीक है, अगर अउ लाइव मन में जुड़थस का, कभी जुड़े हस लाइव वगैरह में? जैसे दे अभी जुड़े हन तइसने, काकरो में जुड़े हस? कोई अउ चैनल होही या अनदर चैनल, ते मन में का? अपन आज 1 घंटे का टारगेट लेते हैं। हाँ, अभी सीजी वीडियो अच्छा लगथे भैया, ओकरे में जुड़थों। सीजी ऑलराउंडर का करथे वो? का चीज के वीडियो बनाथे वो? इंस्टा में ऑलराउंडर का चीज करथे? देखो, मैं इंस्टा तो अभी चालू नहीं करे, कुछ नहीं करे। अब शुरू होही मोर। एक्चुअल में इंस्टा, फेसबुक वगैरह में एंट्री अब होही मोर, रियल ग्रैंड एंट्री अब होही मोर। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया छत्तीसगढ़िया। मैं तो रोस्ट कोई नहीं करूँ, मोला पता है रोस्ट करना वो चीज नहीं करूँ, रोस्ट तो नहीं करूँ मैं चैनल के माध्यम से, केवल ज्ञान ही कुछ कोशिश करूँ, अच्छा चीज मिल जाए सब कोई ला। अच्छा, वही बढ़िया होही। अगर कुछ योगदान अच्छा है ना, काकरो जिंदगी ल बदल सकथे, बेस्ट है वो। लेकिन कोई इंसान केवल फेम पाए बर अगर गलत काम करही, तो ओकर से अच्छा तो फेम मिले मत भाई हमला, मैं चीज ला मैं मानता हूँ। हमारा फेम तो ऊपर वाला देख रहा है ना, हम किस लेवल के फेम, हमारा डिसाइड तो वहाँ होही ना, कहाँ, ऊपर वाला जगह। यहाँ जिंदगी के हिसाब किताब में कतना इंटेलिजेंट हस, ये मैटर नहीं करे। मैटर ये करथे कि वो भगवान जगह तोर हिसाब किताब का है, समझे? वो खड़े करथे लाइन। तुम इंग्लिश के प्रोफेसर हो, तुम गणित के प्रोफेसर हो, या तुम राष्ट्रपति हो, मुख्यमंत्री हो, क्या हो, घंटा फर्क नहीं पड़ता ओला। ऊपर वाला करा सब एक लाइन में खड़े रहथे। हाँ, कैसे? तो ठिकाना है, ये सब चीजें रहथे। तो कर्म के फल तो भोगना पड़थे। यहाँ मैं चोरी चमारी करके करोड़ों अरब कमा लूँ, कोई ठिकाना नहीं है। आखिर में तो मट्टी में जाना छे। ओकर बाद तहन बगल वाला बैठे रथे कोर्रा धर के। सत्य है। ऐसा काम करना चाहिए, यहाँ लगना चाहिए दिल में शांति, बिल्कुल लड़ना है बोल। अच्छा, आदमी मन आजकल बस हीरो हीरोइन मन यही बना के रखे भगवान, नेता मन भगवान बना के रखे हैं। भगवान तो अंदर में भाई, भगवान मतलब पांच तत्व हैं। भ से भूमि, ग से गगन, व से वायु, न से नीर। पांच तत्व से शरीर बने है, वो पांच तत्व के अंदर ही भगवान है। खुद ला ईमानदार बनना है, खुद बर पहले। मतलब कोई देखत नहीं त मैं अच्छा हूँ, अच्छा नहीं देखत मतलब चोरी करता हूँ, ठीक है, चार जन देखी मतलब चोर, ऐसे नहीं। तो खुद ला देखना, गलत काम करे से पहले तो खुद अपन आप देखा। तो सब चीज रहथे यार, मैं दिल की बात बोल देता हूँ, बहुत सारा चीज आदमी मतलब बोर लगथे, लेकिन सच्चाई तो ही मन हरे। इतना धैर्य, इतना पेशेंस के साथ सुनत रहते हैं बात मन ला। मतलब अगर कोई ला कहे ना कि सुनो यार, नहीं सुने, लेकिन कहीं ना कहीं कोई चीज तो है, मतलब मिसिंग है कोई ना कोई चीज, लॉजिक तो है कि अगर बात सच्चाई धारण करे के है या फिर बात ला बात रखे के है तो टॉप क्लास। मोर ये सिद्धांत, सीधी सी बात है, मैं अच्छा हूँ, मोर अच्छा नॉलेज मिले, हर चीज ज्ञान है, मैं चार झन ला बांटू, चार झन ला दूँ, चार झन में एक झन रखी वो अलग मैटर है, चार झन में के एक झन तो सीखी, वो फिर एक झन चार झन ला बांटी हो सकथे, फिर वो वैसे, मतलब मैं वो में विश्वास करता हूँ। कुछ नहीं तो आधा परसेंट तो कम से कम दुनिया में अच्छाई ला सकथन का। हमेशा अच्छा चीज करे बर तकलीफ होथे, बुराई अच्छा से जल्दी मिलथे, अच्छा चीज लेट में मिलथे, बुरा चीज जल्दी मिल जाथे, बुरा चीज जल्दी खत्म हो जाथे, लेट वाला चीज बहुत लंबा टिकथे। जिंदगी में संस्कार, अहंकार, व्यवहार, तीनों ला बराबर रखना बहुत जरूरी है। मैं कोई ये सब चीज लाइन में कोई पुस्तक किताब मन से नहीं पढ़ूंगा, ये जिंदगी के तजुर्बा है भाई साहब। एक घड़ा, माटी के घड़ा, ठीक है, 7 मिनट और रुको। एक माटी के घड़ा, जे माटी रथे, भुइयां में रथे, माटी रथे, ओकर कोई मान नहीं, ओकर कोई वैल्यू नहीं रहे, मतलब खूंद के देथे आदमी। जब माटी ल कुम्हार उठा के लाथे, फटाफट फटाफट मारथे से पूरा तावा का, फटाफट फटाफट, वो फटाफट ठा ठा। माटी पूरा पिचकोला के पिसान असन हो जाथे, हो जाथे। ओकर बाद का करथे, जबरदस्त शेप दे के कोशिश करथे। ठीक, शेप दे के बाद कैसे कच्चा बन जाथे, घड़ा कच्चा हो जाथे। कच्चा घड़ा में पानी भरे भराही का? नहीं भरा। भट्ठी में डाल देथे ओला। काय करे बर? पकही कहिके तगड़ा। जब पक के निकलथे, कलर चेंज हो जाथे बाबा। कलर चेंज मतलब समझे तो, जिंदगी का फंडा शुरू, अपन के अंदर जो भी डालना है डाल, अपन एक्सेप्ट करेगा, रख लेगा। पानी कितना डालना है डाल, कितने बार डालना है डाल, मिल जाही मोला। अरे यार। तो कहे के मतलब एक चीज, तप के निकलथे ना यार माटी ह। जब माटी ना कच्चा रथे, नीचे में पड़थे, कोई वैल्यू नहीं रहे, तप के निकलथे तो वैल्यू बढ़ जाथे। आदमी ले बर ओला चाहथे आदमी। ब्रांड बनना है, वैल्यू बनना है, तपना पड़ही, पैसा कमाना पड़ही, नाम रोशन करना पड़ही, हेल्प करना पड़ही, ये सब चीज करना पड़ही। वैल्यू, वैल्यू, जो बात करेंव ना, वैल्यू। मैं अगर एक ठो घड़ी, घड़ी तो खैर पहने नहीं, घड़ी अगर पहने रहतेंव, 500 घड़ी रहतिस, मैं कहूँ, "एला 600 में कोई ले लो।" 200 में कोई ले, कोई नहीं ले 200। लेकिन अगर इही ला स्टार पहन ली, सलमान खान, अउ बड़े-बड़े स्टार है, 500 घड़ी 5 करोड़ कही ना, तब भी खरीदही आदमी। ये लागथे वैल्यू। ये वैल्यू के नहीं, एक घड़ी कोई वैल्यू नहीं रहे। जे आदमी पहने वो ब्रांडेड आदमी, एला पहन लिस मतलब ओला 5 करोड़ में खरीदने वाला तैयार हो जाए। मैं पहनूँ 300, कोई नहीं खरीदे। वैल्यू बनाओ, वैल्यू बनिस मतलब ऊपर चढ़ जाता। 56 मिनट होई गवा। ये अब 1 घंटा में कुछ है, क्लियर करते हैं। 1 घंटा बहुत है भैया, क्लियर 1 घंटा के तो पूरा कोर्स चल गया, 1 घंटा तक लगभग टिके गए थे हम। जलवा है तोरो यार, पेशेंस तो है बाबा, धैर्य तो रखा है आपने। मोटिवेशन कोई नहीं देगी छत्तीसगढ़ी में। मैं चाहता हूँ कि मोटिवेट करो आदमी मन ला। हो जाही मोर से? कैसे जी निषाद भाई? आदमी मन जोश जुनून आ सकथे मोर शब्द से, मोर बात से। नेट नहीं चलत हे। नेट मतलब जाली, जाली मतलब इंटरनेट। जो बोले हूँ, मोटिवेट वाला भी तो मैं हो सकथे कि नहीं हो सके, कहा का? अरे यार, डन, डन, डन। वही मतलब नहीं दादा, ठीक है, मोला ऐसे चिकना, एहे वाला मत कर, से पाउडर चुपराए वाला काम मत कर। मैं बोलत हूँ, मोटिवेट कर सकते नहीं, मोर लैंग्वेज में, मोर बात करे के शैली में, मोर ज्ञान में वो प्रभाव है कि नहीं? मैं तोला एक बड़े भैया के रूप में पूछत हूँ भाई साहब। वही तभी दमदार, ऐसे नहीं कि, यानी ये चल का है, तुम सलामत कहा दिया मैं। आपके उत्तर का जवाब के इंतजार में श्रीमान। आवाज क्लियर आत धन नहीं आत हे? चोरो वोरो थोड़ी होथे, किंग कांग वाला थोड़ी चलत हे। पानी ते जमात हे जी, वहा दे कस के। बिल्कुल, मैं देख, बिल्कुल ते जो बोलेस ना शब्द, ये एकदम इंटरनल मोर लगे है कि सुधार ले जिंदगी में, सुधरवाना ही चाहता हूँ भाई साहब। बिल्कुल, मैं सुधरवाना ही चाहता हूँ। देखो, इंसान बुरा नहीं होय, इंसान के वक्त बुरा हो सकथे, इंसान के सोच बुरा हो सकथे, इंसान कभी बुरा नहीं हो सकता। हो सकता है वो उसी सिचुएशन में जिए हुए, जिहाँ वो गलत रहथे। उदाहरण ये है, एक आदमी ला ना एक एहम रख दूँ, देख, जंगल में से कोई आदमी रख दे, वो ना बेंदरा कस चलना दौड़ना सीख जाही, वो ह फल वल खाना सीखही, हर चीज करही। ओकरे मन कस कू का आवाज मन में बात करही, ये इसने बात नहीं कर सके। उसने आदमी जे कंडीशन में रहथे ना, तिही कंडीशन में ढल जाथे। तो जे कंडीशन में, खराब कंडीशन में होही आदमी मन ना, ते मन ला मैं अच्छा कंडीशन में लाए कोशिश करूँ। अगर वो आके अगर समस्या बता तो दे यार, हल नहीं करूँ तो काय कहाँ मैं, उतना तो कॉन्फिडेंट हूँ मैं, हल नहीं होही तो काय कहाँ मैं। 1 घंटा हो गए, फिर सोया जाए, कुछ और काम है, है नी? चल ठीक है, कल फिर 9 बजे मिलेंगे साहब। अच्छे से रहना, अच्छे से काम करना, कोई दिक्कत नहीं, जिंदगी में आगे बढ़ना है अपने को, ठीक। और 3 महीना कंटिन्यू रगड़ के काम कर गैरेज, चौथा महीना में बताबे तोर गैरेज के का स्थिति है। यहीं से लिख ले रहते हैं, चौथा महीना में तोर 3 महीना, तीसरा महीना में तोर स्थिति एकदम अच्छा सुधर जाही, चौथा महीना में ते रिटर्न ही में लिखबे कि बढ़िया चलत भैया दुकान होई। एला नोट कर ले, स्क्रीनशॉट मार ले, मैं जो वर्ड बोले त रिकॉर्ड कर ले, गारंटीड। बस लगन से करना है भाई साहब, बिना लगन के मत कर। चौथा महीना तक रिजल्ट पक्का 100%, 101%। ठीक है, फिर रखूँ सब, सबको गुड नाइट। बढ़िया से अच्छा से रहना यार। माँ बाप के सब बेटे बेटियां हैं, माँ बाप और आपके परिवार के लिए आपका रहना है बहुत महत्वपूर्ण है। कभी भी गलत चीज़ों का निर्णय लेके इधर उधर नहीं होने का। ठीक, गुड नाइट। नहीं, नहीं, कोई दिक्कत नहीं यार, वो सब चीज नहीं बोला मैं कभी भी, वो ओकर से फर्क नहीं पड़े। लाइव नहीं आवे तो ओकर से ही नहीं साहब, होथे हर कोई। कभी कभी तो मैं खुद लाइव नहीं आ पाऊँ, तब कैसे करना? होथे, होथे वो चीज। नहीं, नहीं, अपन कोई दिक्कत नहीं। सो जा, सो जा, नहीं, नहीं, सोना भैया, सोना, सोबे तो जिंदा रहबे, नहीं सोबे ना दिमाग काम नहीं करे। आदमी कथे नहीं है, नहीं सोते, रात भर जागथे ना, कई जन मन तिकार दिमाग काम नहीं करे। ठीक, ठीक, all the best, good night.